स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो आज के स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से। आप सभी के बता दी कि खेसारी लाल यादव के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त बोलबम गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा भभूत बनल वैक्सीन। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप सब खातिर बहुत बड़का खुशखबरी भी बा। आप सभी के बता दी कि ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर के साथे ये गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो चुकल बा। तो आज के वीडियो में हम आप सभी के बतावे वाला बानी ये गाना के रिलीज डेट और टाइम। रिलीज डेट और टाइम बतावे से पहले हम आप सभी के बता दी गाना के टीम के बारे में। ई गाना के गौले बड़े खेसारी लाल यादव जी और ई गाना के लिखले बड़े अजीत हलचल जी और ई गाना के संगीत से सजैले बड़े शंकर सिंह जी। अब बात करी गाना के रिलीज डेट और टाइम के, तो ई गाना के काल सुबह यानी 18 जुलाई सुबह 6 बजे यासी फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल जाई, जौना के आप सभी जाके देख सकें। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आइल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो पसंद आइल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बनी तो रोज ऐसने खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा दी।